एक वेळ तमार परिचय बाबूजी चालत पण। हमारे जुने जुने पण हमारे सोबती। हा। वो बिचारे, आ भजन छेनी, छेनी। आ भजन छे। छेनी। आ भजन कच्चा, अब तो मुकाबला चाल गया, मुकाबला। जंगी मुकाबला, कबड्डीचे खुले सामने। कबड्डी खुले सामने काय? हा। जंगी, वोर नामच जंगी। जंगी। जंगी केन कच कळे, अर्थ कळे करो। हा। जंगली। जंगी कुस्ती कर कचर। हा। जंगी कुस्ती। हा। जेर माई ताकत छ। हा। अब कुणी गेला तरी बा। दादा। जो मत क्यों। तर भाईयो, हा। आ भजन किती लागे? अच्छा। भजन जे मुकाबला चाल गे। मुकाबला। वो महाराज मन भांडणू, हा। अन म महाराज वोन भांडणू। महाराज, महाराज धिंगाणो करी दे। करी दे। म्हणजे तमार डोकरान मोक्ष मळो। ऑनलाईन मोक्ष छू। डायरेक्ट मळच। हा, भांडूच। हा। म्हणजे मैं बी एकला आता सुरू करी दिले, द्या दिले तो द्या दिले। अब मरण चलो गो बिचारा गोविंद काका मरण चलो गो। हा। मग गोविंद काका मरण चलो गो, आज वोर नाम निकळ रो छे। हा। गोविंद काका मरण तो मेरे द्या दिले। मन कनाई न बोलेवाळो मनक्या म बोल दिलो, ये डीलर येच भाडे। हा। पर बाकी ये